राज्यपाल रमेन डेका ह रायगढ़ के चक्रधर समारोह म होइन शामिल। आयोजन के ऐतिहासिक महत्व के करिन सराहना। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज पहिली घांव रायगढ़ पहुंचे के बेरा में चक्रधर समारोह में शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह उपस्थित जन समुदाय के संगे संग आयोजन समिति के पदाधिकारी मन ला स्वच्छता पखवाड़ा के मौका में साफ सफाई के संदेश के शपथ देवाइन अउ कहिन कि आज के दिन में प्रदेश ला स्वच्छ बनाए के संकल्प लेना ये कार्यक्रम के एक अच्छा पहलू हो सकत हे। ये मौका में राज्यपाल ह रायगढ़ में चक्रधर समारोह के तहत आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम के भी आनंद लीन। उनकर कहना रहिसे कि रायगढ़ में चक्रधर समारोह के स्थिति एक सांस्कृतिक और ऐतिहासिक विरासत ला संरक्षित और सुरक्षित करे के जोन प्रयास करे जात हे, ओखर देश भर में काफी बड़े प्रतिष्ठा हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।